काकर ला देखत हो बहिनी हो? हमर घर सियान ह बिहनिया गे हे वो। अई झोरा ल धर के बजार गे हे। हमर गाँव महा उत्सव होत हे सियान। सगा हे तेकर बर साग सब्जी लान लेते कहिके केहे हों। ये ठीक जान ले ओकर दर्शन ह नइ हे। ये ह कहाँ गे होही वो? अई तेरी भुआ। हाँ दाई, बोलो। अई तोर बबा ल देखेस का बेटा? बबा ल कथस वो? अई हव गा। वाह, अभी तो मौसम दू दू साट मार के गिस वो। अई तोर बबा सन तैं दू दू साट मारे हस? हव। अई तोर बबा पीस कइसे होही ते ठीक हे बेटा, लेकिन तोर उमर अभी नादान हे गा, तैं पिए खाए झन कर बेटा। अइसने में कोई डौकी नइ मिलही त कुंवारा बुढ़ा जाबे रे। त बबा से का काम रहिस हे दाई? अई तोर बबा सन एकदम जरूरी काम रहिस हे गा। अरे मोर लाइक होही त मोला बता, मैं एक घाम निपटा दूँ। अई तोरो लाइक काम हे बेटा, बिहनिया ले आते। हाँ। अउ भैंसी मन के गोबर ह कोठा म हवे, हेर के घुरुवा म फेंक देते गा। ते गोबर बिने ल कथस वो? अई हव गा। आ गोबर अब्बड़ बच्छाथे। अई दुनिया ह गोबर ला ममाथे कहिके घर दुआर अंगना दुआर ला लिपथे। ये अनाड़ी ह गोबर ला बच्छाथे कथे। अई लक्ष्मी गोबर ला वइसन नइ कहय बेटा। अच्छा ले बबा ही ना, तब भेज दूँ तोकर ना। अई हव गा, हाँ। जल्दी से भेजो बेटा। अई देख तोर बबा ला रे, तोर बबा के मारे मैं परेशान हो जाथों गौकी। हाँ, देख, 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 कइसे करथस बबा? माइक ला मांग ले, बिना माइक के नइ जमे। कहाँ गे रहे जी? बजार गे रहेंव। बजार गे रहे? हाँ, हाँ। घर डहर सियान जान नइ बताय रहे का? घर डहर सियान बताय रहेंव जी। त कइसे अपन खोजत तोला गली गली गा? खोजत रहिस हे। त? अरे ले भाई, घर डहर जाथों। जा, जल्दी जा। देखे, कते रोगही अत रोगहा हे, मोरे ऊपर झपात हे, अइसने महा उत्सव देखे बर आत रहेंव, एक झन टक्कर मारिस हे, अभी कते टक्कर मारत हे ओकर आँखी नइ दिखत होही। अई, अई, ते हरस सियान, तोर आँखी नइ दिखत होही, महा उत्सव होत हे कहिके मार बकबिक बकबिक करत हस, अई, मोरे ऊपर झपात हस। कइसे वो, तोला रेंगे ल नइ आय का वो, बकबिक बकबिक रेंगत हस ते? तोला रेंगे ल नइ आत होही, मोला धक्का मारे सियान। मोर कनिहा धर लिस वो, एक कन मालिश कर देते का कथों वो। तेरे कहाँ के डोकरी नइ तो। अई? तोर कमर ला का मैं मालिश करहूँ? अई तोर से टकराय त धक्का लगिस त कहत हँव वो। तेरे कहीं के नइ तो, तोला मैं ला गड़हूँ त गाँव के मन मोला का कही वो? त कइसे गोठियाथस सियान? अई? मार ठेंगा ल उबात हस। लौड़ी गाँव। ते ठेंगा ल उबात हस का, तोर मारेच के विचार हे वो? तोला खंगे का वो? अई हाँ। ए जगह, ए जगह बइठ वो। अई ले मार वो, ले मार। ए, सही में बइठ गे का जी? ए जगह नइ जमे डोकरी, ए जगह बइठ वो। अई, महूँ असल बाप के बेटी वो, मार खाय बिना मैं टरों नइ यार। अरे बाप रे, भारी जोरदार हे का जी? अई काबर नइ मारस वो? खड़े हो तो वो। अई तोर बबा कहाँ चल दिस रे? अरे खड़े हो ना वो। अई, काय हो? मोर से नइ जमे वो डोकरी, तोरे पावर जादा हे। ती जमा। ते कइसे गोठियाथस वो? कदे अपन के आदमी ला मारत होही। अई मोर सन गलती हो गे सियान। अई पति परमेश्वर होथे वो, पाप सियान। खुशी रह वो, खुशी रह। सुनथस वो? काय वो? अई जेकर पति हे तेकर गति हे कथे सियान। हाँ, हाँ। अई त तोला तो झोरा ल धरा के साग सब्जी बर भेजे रहेंव बजार। त कइसे झोरा खाली खाली दिखथे वो? त मैं साग सब्जी नइ लाने वो। अई, ते साग सब्जी नइ लाने हस, त हमर घर सगा हे तेला काला खवाहूँ कथों वो? काला खवाहूँ? टमाटर चटनी पीस के खवा दे। टमाटर चटनी करत हस, त साग सब्जी पइसा दे रहे, त पइसा कहाँ हे वो? अउ तो मैं पिक्चर देख दूँ वो। अई? हव। देखे, या बुढ़त काल में पिक्चर देखे ला जाथे। अई? भारी जबरदस्त पिक्चर लगे रिहिस हे। अई, का पिक्चर हे सिया? अरे बताहूँ ना त एकदम अइसे नाचे ल धर लेबे। अई, का पिक्चर हे, महूँ ला बताते वा। अई, I love you लगे रिहिस हे। हाँ। ये का होथे I love you वो? अभी नया पिक्चर निकले हे, भारी जोरदार हे। अई? बताहूँ त एकदम गऊ नाचे ल धर लेबे। अई, महूँ ल बता सिया। बताऊँ? अई हाँ। ले सुन। ए डोकरी! अई का डोकरा? रोगवती गला बाई। जइसन पिक्चर में होइस होही, तइसन होइस होही। पिक्चर ला देखत हे, बउरा गे हस का? मोर ऊपर पच ले कूदत हे डोकरा। कइसे करबे वो डोकरी? मया बाढ़ गइस वो। ते हम अब बुढ़त काल में मया ल बढ़ात हस। तोला पिक्चर के धियान हे सिया। घर में एक झन लइका हे, तेकर सुरता नइ हे वो। कोनो सूरज ला कथस वो? अई सूरज ला कहत हँव वो। सब पढ़इया लइका मन हा 4 बजे के आगे घर में वो। हमर घर लइका 4 ले 5 बज गे सियान। ये दिन जाले कइसे नइ आय कहिके ओकरे चिंता फिकर लगे रथे वो। नइ आय वो? हाँ। ले मैं खोज के लानत हूँ। ले जा, जल्दी खोज के ला। हाँ, हाँ। अरे सूरज! कहाँ हे? देखे संगवारी हो, आज मोर स्कूल के लास्ट दिन रिहिसे, अउ संगवारी मन साथ बात करत करत कब 5 बज गे पता ही नइ चलिस संगवारी हो। चलो संगवारी हो, घर तरफ जाना हे अउ माँ बाबूजी ला एक खुशखबरी तक सुनाना हे संगवारी हो। चलो संगवारी हो, घर तरफ जाए जाए। बाबूजी, तैं यहाँ का करत हस बाबूजी? तैं डहन कइसे करत हस जी? मोला के बाबूजी, मैं तो स्कूल से वापस आत हँव बाबूजी। स्कूल से वापस आत हस? हाँ बाबूजी। अरे घर डहन चल भाई, तोर दाई देखत हे। हाँ बाबूजी। अब गलारा बाई। अई काय वा? अई, तैं लइका ला खोजहूँ कहिके गे रेहे, लइका कइसे नइ दिखे वो? आजा, आजा, खिसा म धरे हँव। अई, दुनिया चना मुर्रा ला खिसा में धरथे, त तैं लइका ला खिसा में धरे हँव कथस वो? त बने प्यार से नइ पूछतेस वो? अई, लइका कहाँ हे डोकरा? ओ दे खड़े हे डोकरी। अई, हाँ, का वा? कस बेटा? हाँ माँ। कइसे अब्बड़ टाइम लगा डरे गा? मोला के माँ? हाँ? आज मोर स्कूल के लास्ट दिन रिहिस ना माँ। अई, त संगवारी मन सब बातचीत करत करत कब 5 बज गे पता ही नइ चलिस माँ। अई। एक बात बोलँव माँ? अई, का बात हे गा? स्कूल के लास्ट दिन रिहिस माँ। हाँ? अउ मोर 12वीं के रिजल्ट तक आहे माँ। अई। मैं 12वीं में फर्स्ट डिवीजन से पास हों माँ, आशीर्वाद दे माँ। अई, खुशी रह बेटा, खुशी रह। आशीर्वाद दे बाबूजी। खुशी रह जी, खुशी रह। अई, सुनत हस डोकरा? काय वो? अई, हमर सूरज हा 12वीं में फर्स्ट, फर्स्ट, फर्स्ट हे वो। हाँ वो, तोरेच लइका हे, तोरेच लइका हे, फर्स्ट हे, फर्स्ट हे, फर्स्ट हे। अई? ओ तोरेच लइका हे वो? अई, हव, मोरेच लइका हे। 9 महीना में कोख में राखे, त मोर लइका होइस नहीं वो? अउ मैं दूध फरा खवाओं तेला भुला गेस। अई, हव का वो? अई? हाँ। दूनों झन के लोग लइका हे वो। सूरज हमर आँखी के तारा हे सियान, अउ ये डोकरी डोकरा के सहारा हे वो। हाँ, हाँ, अइसे बोल ना भाई, सूत बात। होगे माँ, होगे, झगड़ा झन करव। अई, हमन झगड़ा लड़ाई नइ होन बेटा। एक बात बोलँव माँ? अई, का बात हे गा? मैं तो पास हो गेंव माँ। हाँ? अउ मोर परोन दिन संगवारी मन रायपुर कॉलेज करे बर जाथे माँ। अई, वो बनेच के बात हे गा। त मोरो इच्छा हे माँ कि महूँ कॉलेज करतेंव माँ। अई, वो बनेच के बात हे गा। हाँ माँ। अई, तैं जतिक पढ़बे बेटा, ततिक पढ़ाहूँ सूरज। हाँ माँ। अई ना डोकरा। हाँ, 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 वो पढ़ाबन वो बाढ़े लइका ला अपन। अई ना डोकरा। काय वो? लइका रायपुर में पढ़हूँ कहि कथे वो। मउहा कहि डरे सियान, जतिक पढ़बे बेटा, ततिक पढ़ाहूँ कहिके। एक तो हम तो गरीब आदमी, तेला जानत हस वो। कइसे ढंग के पढ़ाबो ना, कइसे ढंग के आगे डहन बढ़ाबो कथों वो। पैसा के चिंता तैं झन मत कर भाई। अभी हमर बांह मजबूत हे, रोजी मजदूरी करबन, फेर पढ़ाबन भई अपन बाढ़े लइका ला। आई। माँ। आई, का बेटा? तुमन का चुप्पे चुप बोलथव माँ? आई, घर में पैसा कौड़ी नहीं हे, कैसे ढंग के तोला पढ़ाबो कहिके सोचथों बेटा। माँ, अगर घर में पैसा कौड़ी नहीं हे ना माँ, त मैं रोजी मजूरी करके अपन जीवन यापन करहूँ माँ। आई, तैं हा रोजी मजूरी करहूँ कहिके कथस बेटा? हाँ माँ। आई, रोजी मजूरी ला तो मरते दम तक करबे बेटा, पढ़ाई लिखाई ला थोरी करबे बेटा। हाँ माँ। अभी तोर माँ बाप हा जिंदा हन, हम बनी भूती करके पढ़ाबो, तोला आगे डाहन बढ़ाबो गा। हाँ माँ। आई सियान। काय वो? आई जा ना वो, इंहचे के दाऊ गा बियाज में पैसा देथे कथे, बियाज में पैसा निकाल के लानते, ते लइका के पढ़े बर होतिस कथों। ओ, देशमुख दाऊ घर डाहन का? आई हव गा। हाँ, हाँ, ले मैं जात हूँ। आई ले जा डो। हाँ, हाँ। जल्दी से आ जाबे वो। Shut up, चुप! हल्ला गुल्ला बंद कर। ए, दांत ला मत निपोर। काकर घर कर आके चिल्लात हस, तोला पता हे? कहाँ त लगे दाऊ माखुर सिंह। हाँ, मैं ओकर मुंशी हरों। मोर का काम हे? लिखा पढ़ी करना, ओकर खेत खार ला संभालना, घर दुआर ला संभालना। मोर का नाम हे पता हे? नहीं हे। संजय पटेल घोरपड़े, अउ मोर सामने अच्छा अच्छा गिर पड़े। मैं काकरो से नहीं डर्रांव, ए बस्ती वाले मन मोर से डर्राथे। अरे यार, गोठे बात बात में मोर काम भुलावत हे। अरे हाँ, मोला का कहे रिहिस दाऊ जी हा? के हिसाब किताब अउ साथ में कर्जा के वसूली। सम्मेलन चलत हे, लुवई टोरई ओन्हारी के होगे हे, त ते कर्जा ल वसूल करके रखबे कहे रिहिस हे। काकर काकर पटे हे देख लेथों। समारू घर के 20,000, दुकालू घर के 20,000, मंगतिन घर के 10,000। अरे दादा रे, ये चैती घर के पैसा बांच गे। मैं बार बार केहेंव, देख वो दाई, ते गरीब आदमी, ते पैसा ल कहाँ के पटाबे? 10-10 हजार ल झन ले। कथे, बेटा मुंशी, मैं कइसनो करके पटा डरहूं रे। कथे, हाँ? 5,000 के जगह मोला 10,000 दे दे। हाँ? मोला का करना हे, दाऊ जाने अउ वो डोकरी जाने हे। हाँ? पर महूं हुसियार हों। एक काम करेंव, धान के बोरा ल भेजवा देंव ओकर घर, धान ल भराव, ओला ट्रैक्टर में जोराव, मंडी पहुंचवा देंव। मंडी पैसा आही ना खाता में, तान फट ले दाऊ ल देहूं। दाऊ खुश हो जाही। दाऊ का एक बेरा होगे, चल घर डहन जाना हे। कितना कितना पैसा हे रे। चलो, एकर लिखा पढ़ी करे लगत हे। चल, पैसा ल देखन दे। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।